तोरे लिए दिल मा मोरे मया हे अपरंपार। ला एकदम बेसब्री से इंतजार रहिस हे शादी के, तो हमर घर अभी होने वाला है शादी संगवारी हो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, अभी हे एकदम बिहना बिहना वाला समय, तो नमो के चलत हे बिहनियाच ले एकदम मस्ती वाला कारनामा संगवारी हो। ए बबा के जो कपड़ा हे ओला ना वहाँ माँ छानी में फेंक दिस। माँ, बबा कपड़ा छानी में फेंक दिस वो सीट में। अउ हमन ह ना संगवारी हो नमो में एक एक के कपड़ा पहिने हन, देख सकत हो, वो भी एक एक के कलर हे, दे भट्टा कलर, मोर थोड़ा गुलाबी असन हे, नमो के भट्टा कलर हे। अउ नीचे में भी लाल पैजामा हे, देख सकत हो, ये दे। अमर डर इतना का इसने लही, अमर ली नहीं था। अउ संगवारी हो, भात बच गे रहिस ना, तो हमन हा यहाँ दे का बना हन, बड़ी बना हन संगवारी हो, मतलब सान के। ए दे, भात हा जो रात के बच गे रहिस बहुत अकन, तो एला बड़ी बनाए हवे। हव संगवारी हो, ए दे, हमर घर बरी बना हे संगवारी हो, भात के ना नमो, अन भूंज भूंज के खाबो जी। हव जी। तो संगवारी हो, आज जो कल वीडियो बना हन ना शाम कन, ते वीडियो अउ ये वीडियो एक साथ आही, मतलब 2 दिन के जो वीडियो हे वो एक साथ आही। काबर कि कल जो है मैं वीडियो के शुरुआत नहीं करे रहे हों, बस ऐसे शाम के कुछ कुछ क्लिप ले रहे हों, तो ओला मैं यही वीडियो में ऐड करहूँ संगवारी हो। संगवारी हो, गर्मी के चलते बहुत ज़्यादा अभी सर्दी खांसी धरत हे। नमो ला भी सर्दी धरे हे अउ गला बैठत ना एकदम, अउ महू ला भी सर्दी धरे हे, एकदम ज़्यादा गला बैठत हे। तो काकर काकर साथ इसने होवत ते मन कमेंट करके बताहू, अउ का किया जाए तबे सर्दी खांसी माढ़ी, तेला आप मन कमेंट करके बताहू। एकदम ज़्यादा 3-4 दिन हो गए, दवाई भी खा डरे, फिर भी सभी ठीक नहीं होए हवे। तो आप मन एला कमेंट करके बताहू। अउ ना ये गर्मी सर्दी हरे एकदम, मतलब जो कथे ना गर्मी पानी मस्तक में चढ़ जाथे तब धरथे कहिके, उसने वाला हरे। संगवारी हो, एकर होथे पारा बैठक के, देख सकत हो हमर पारा के मितानिन। त या हमर पारा के या, अतना झन तो हे हमर पारा में। त अतने झन तान। अउ इही मन तो सियान हे, ये दे। ए देखो। ले निया बतान का का बतात हस 10 वाला। ए दिसने होथे पारा, अतने झन तो होबन हो दे, छह झन, चार झन। नहीं हे या कोनो बैगिन ताई बसे। हमर नोना सुते हे, नोना। नोना। आशा खासी। ये काय मसूर चरी। ए, दस्त वाला बतास संगवारी हो, का का करना हे तेला। तेल को बोतल से दूध पिलाना, ऐ छुआ, मैं कैसे तेल पारथों या बच्चों को ला। भले तो, हाँ, चा, चा। नीचे में, नीचे, ए पारे, पारे, पारे। गर्मी के दिन में घोल, गर्मी के दिन में दस्त होए के ज्यादा संभावना रथे। तेकर सेती ORS जीवन रक्षा घोल बनाए के सलाह बताथन। अच्छा साफ हाथ धोना है, एक गिलास साफ पानी लेना है और एक चम्मच शक्कर डालना है, ओमे एक चुटकी नमक और अच्छा से घोलना है। और जब भी दस्त होत ना, तब भी पिलाना है। जीवन रक्षक घोल पिलाए के साथ साथ खान पान ला भी जारी रखना है। पेट में, शरीर में पानी के कमी हो जाथे, तेकर कारण दस्त होए के संभावना होथे। और गर्मी के दिन में अउ ज्यादा हमर शरीर में पानी के कमी हो जाथे ना, ओकर वजह से शरीर का पड़ जाथे, सुस्त पड़ जाथे। तेकर सेती जीवन रक्षक घोल ला बार बार पिलाए के सलाह बताथन। अउ पानी पिलाते ही खाना खिलाना है, नरम मुलायम भोजन। एकर से शरीर में ओकर शरीर के क्षमता कमी मत होए। दस्त म का हो जाथे, शरीर के सबको पानी निकल जाथे, खान पान सब ह, त ओकर से शरीर ह ना पूरा सुस्त पड़ जाथे। अरे हो, ओकर होत रिस मितानिन दीदी वाला बैठक, अउ अभी मेहा जावत हूँ हमर मैडम घर। हमर मैडम ला आप मन जानत होहू अउ नहीं जानत होहू, त चलो मिलाहूँ। अउ उहाँ होथे कुछ स्किल डेवलप वाले कुछ आए हवे सर, तो ओहा कुछ बताही। अउ ए ओकर पारा बैठक होत बुलात हे। एती देखो बैगिन दाई मन बैठे संगवारी हो, ए दे जानिया बुलात हे। जय जोहार। का सखा हस? का सुरता? ए, भुला गेस गा या? भाटा हरे बेटी, अब हाँ, हाँ। हाँ, जाओ कर बुलात हे। बुलात हे ओकरा ला। आई? ओकरा। जा नहीं, जाओ ना, बुलात हे, वो कुछ कहीं बताही मितानिन वाला हरे। पारा बैठक। तो संगवारी हो, अभी हमन मैडम घर जात हन, एती बबा बैठे हे। जय राम बबा। हाँ, जय राम। घर जी हा, संझा के बेरा करा, जय जोहार वो। जय जोहार संगवारी हो। एती देखो, संझा के बेरा संगवारी हो, सब काम धाम ले आवत हे। अउ एदे पानी भरत हे। कालू का ये? भर ड्रेसिया। देखो संगवारी हो, हमन आगेन मैडम घर, अउ दाई मन बैठे हे। जय जोहार वो। का सखा हो बताओ? अउ तुहाँ घर हो? जरीदार, एके एके दार दार। ए दे, हमर मैडम घर आगेन, पूजा हाथी बेटे। ओ उती रुक गे, ए आहे ना मितानिन आहे, रुक गे। चलो, कैसे? ए हरे हमर मैडम, ए दे। जय जोहार मैडम। जय जोहार। का हरे या? के रे हम बहुत देले त संगवारी हो, हमन ह आए हवन मैडम घर, अउ मैडम घर के बागवानी आओ संगवारी हो, मैं सैर करात हूँ, इतना अच्छा दिखथे मैडम घर के जो पेड़ पौधा हे, एकदम छोटे से रहिस संगवारी हो, जब हमन पढ़त रहेन त बहुत बड़े बाढ़ गे हवे। थूजा विद्यापति देख सकत हो, बहुत अच्छा दिखथे एकदम बड़े जन। अउ मैडम ह ना हमेशा एल सहेज के रखथे। अउ मैडम घर जो पापा जी हे ना, बबा मानथन हमन ह, ओ भी ह बहुत अच्छा एकर मन के ध्यान रखत रहिथे संगवारी हो, पेड़ मन के। आओ मैं ह बैक कैमरा से दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, बांगा भी उपयोग करे हे। बांगा ह एहे रहिसे त, मतलब फूट गे रहिसे त एमे मस्त देखो पेड़ बोदे हे संगवारी हो, ए दे कतना सुंदर दिखत हे। अउ ए का हरे रे, एला मैं नया देखत हूँ। सो पत्ती हरे संगवारी हो, एहा नहीं जानन त सो पत्ती हरे। अउ ए फूल हरे, का फूल ए नहीं जानन, लेकिन फूल हरे। अउ ये भी का फूल हरे तहू ल नहीं जानन, एला जानथो संगवारी हो, ए हरे क्राउन ऑफ थॉर्न इंग्लिश में, त हिंदी में का कही, क्वीन का मुकुट, ऐसे टाइप से कुछ आथे हिंदी में। नहीं पता मोला, आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो, ये बहुत ज्यादा रहिथे सब घर। अउ एक का फूल हरे मैडम? ये सादा हा? सो पत्ती वाला फूल। ये दऊ हे। तो मैडम घर ला देख सकत हो संगवारी हो, ये दे करहा मस्त दिखथे। अउ ये दे, ए हा विद्यापत, देखो, ए का कथे, मनी प्लांट, मनी प्लांट ला एकदम मस्त सजाए हवे मैडम हा। संगवारी हो, अभी रात के बजने वाला हे 10, अउ देख सकत हो दिन मान इतना सुतथे संगवारी हो, उठाए नहीं उठे, अउ रात कन सबला जगाथे नोनी हा। ए दे एक कन जमहात नहीं है संगवारी हो, कोन जने के बजे सुतही ते। लोली रे, माइक कन घुंडा ना। वही दे, दूध हे करत हे। अभी नहीं सुते संगवारी हो, एहा कम से कम 12-1 बजे सुतही। एती ल देखे ल कान मा, एती ल देखा ना। वहाँ देख कैसे अंगठा म डालत तेला। हाँ। खिचड़ी हा। हाँ। नमो, नमो संकी। बाढ़ी त चघाबे। बाढ़ी त चघाबे, पहिली तोर अपने आप ला संभाल ले। हजम बनाही, हजम। अभी से नहीं, ओतका ही कहा तो दे। 2 साल, हम 2-4 साल जी ले। संगवारी हो, आज के साग में रोज की तरह फेर देख सकत हो, ए दे फेर मुनगा आलू बरी, का बरी हरे? का? मखना बरी हरे संगवारी हो, रोज की तरह अभिच्चे पानी डालिस हाबे। मुनगा लास्ट होती आगे संगवारी हो, मुनगा हा ले वाला मुनगा हरे का? ये दे, अतना कन पूरा काम मन बचे हे, हमन ला करे लगही जल्दी। चाय ल इसने रख दे हवो। नोनी के सेकू करे के बेर होगे संगवारी हो, दे सेकू सेकू करत माँ। तो संगवारी हो, फाइनली बर्तन मंजा गे। अभी एक बार के बर्तन हरे ना, पहला बार के बर्तन, दूसरइया बार फिर सकलाही, ओला भाभी मांजही, अउ अतनेच कन बर्तन सकलाही, तो ओला भाभी मांजथे संगवारी हो, बाद में जब खाना वाना खाथे ओकर बाद। अउ ए दतना कन में हमन हा पानी भरबो यहाँ दे पूरा, अउ मतलब एमे डबल भराही, तो छह खेप हो गए, 6 6 12 हो जाही संगवारी हो, काबर की ओती अउ ले जाना रहिथे ब्यारा में, तो अतना कन हमन हा पानी भरबो। संगवारी हो, मैं हा जाने वाला रेहों पानी, लेकिन आगे केस वाला ए दे, त थोड़ा देख लेथन संगवारी हो, का का हे तेला। ओ नहीं लागे, वो मैं धो दूँ। कहाँ दे, एक से एक बर्तन लाए रहिथे, लेकिन मस्त हे माँ, टप हे या, लेकिन ले डरे हस ना ते तो। कतना हे? 150 हे, एकदम मस्त हे माँ, मोटा जैसे रिहिस नहीं, काला वाले। तो हमर मन के सकलाना जरूरी रथे। ओ दऊ आथे एक झन। ए देखो संगवारी हो, बर्तन वाले से ले से अच्छा ही केस वाले से ले ते बढ़िया हे। ए, आदे मस्त हे, ए, अच्छा गड्ढा हे। कप लाए रहिते ते दिगा तीन ठो छोटे साइज वाला लानबे, वही मोटा वाला नहीं, स्टील वाला। हाँ, तो प्लेट अच्छा दिखत हे, सफेद वाला। सब अच्छा दिखत या। ए देखो, आर्टिफिशियल सुपा संगवारी हो, प्लास्टिक वाला, मोम वाला प्लेट। वाव। हाँ, बे, उसमें। काय नान ना रे? कहाँ के? अरे डब्बा एक नंबर दिखत हे। ये छोटे वाला नहीं, इसमें नमक भर के ले रहते। ए, इसमें छोटे में नहीं है तो? ए, चाय छन्नी में देवा, चाय छन्नी भुलवार दी। तो वो सामान खुद देखा तो 10 के बनही का, मैं चल के देवा तो मुंह ये सब मतलब ना, बाकी समझ का। जे जन आथे ते जन कर रुकना जरूरी है। साबुन धर रख दे इसमें। ये कैसे नहीं खुला बाबा? ये दे। ये खुल मत ना फिर। वहाँ तब मांजे थे, बार देखे लागी। आई, हाँ, देख। गरम पानी ले डाल। नंदिया लेके जावे मांजे में। मैं तो लेके जाता हूँ। काकर घर चोरा नहीं है? कहाँ फुग्गा दी नहीं है, फुग्गा च नी ला हे। डब्बा? नहीं आहे रे, फुग्गा च नहीं आहे। सामने पानी है रे। नहीं आहे फुग्गा। फुग्गा। एकरा एती आ कांता एती। कप लाबे गा वही स्टील वाला। छह ठन बसे या तीन ठन अउ लेतेन त नौ हो जतिस बने। महू तीन ठन लेतेंव त तहन नौ ठन होतिस। संगवारी हो, हमन पानी भरबो, पूरा बिलहोर देथे, आथे ते देख, पूरा सुखा के संगवारी हो बर्तन हा, अब मैं पानी भरे ल जात हो, अब मिलथन आप मन ला बाद में। तो संगवारी हो, मैं हा आ गे हव नहा के, अउ हमर घर चलत हे एकदम अभी साफ सफाई वाला काम। तो देख सकत हव, माँ हा लिपत हे, तोरे लिए दिल मा मोरे मया हे अपरंपार, शरम के तैं पर्दा हटा, ले चल, ले चल। कहाँ रे? एके झन जाहूँ कहाथे, ओके? जा, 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 जा। खुद घुघुआ बैठे हे गंगा अमली में। जा, ले जा, जा, जा। त गुंजा घर पेड़ मन में खुद घुघुआ मन बैठे रथे अतका बेर। ये देखे। ओ दे कोकन दे हे रे। कोन हा? कैसे? खाए बर आ रहे कि देखे। वाह। ये देखे। घुघुआ। घुघुआ मन हा पेड़ मन में बैठे रथे, महुआ पेड़। अउ हमर घर चलत हे एकदम अभी साफ सफाई वाला काम, तो देख सकत हव माँ हा लिपत हे। माँ ते काबर लिपत हस वो? बर बिहा माढ़ही, वो माढ़ही, साफ सफाई करा। बर बिहा माढ़ही? हाँ। तो संगवारी हो, आप सबो झन ला एकदम बेसब्री से इंतजार रहिस हे शादी के, तो हमर घर अभी होने वाला हे शादी संगवारी हो। तो बहुत ज्यादा एक्साइटेड हन हमन हा कि हमर घर होने वाला हे शादी। बहुत दिन हो गए, बड़े भाई बस के होय रहिस शादी, ओकर बाद अब होही शादी फिर। तो बने रहू संगवारी हो हमर आगे के वीडियो में, तेमे आप मन ला पूरा हमन का का तैयारी करबो ते पूरा देखे बर मिलही। तो बहुत ज्यादा खुशी होत हे कि शादी होने वाला हे फाइनली। तो पूरा एकदम बाजा गाजा के साथ, त आप मन के बीच हमन ह लेके आबो नया नया वीडियो संगवारी हो, जेन म आप मन ला देखे बर मिलही कि शादी के हमन का का खरीदारी करे हन अउ का का करबो, तेहा पूरा देखे बर मिलही। तो बने रहू हमर वीडियो में। अउ अभी तो फिलहाल मैं हा स्कूल जाए बर तैयार होत हो, त आज के वीडियो ला इही कर समाप्त करथन संगवारी हो। मिलथन आप मन ला अगला वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ